करेल पढ़ाई सुना लागत होई तोहरो कलाई। सब कर भैया घरे आइले तू हुआइबा कहिया हो। सब कर भैया घरे आइले तू हुआइबा कहिया हो। तो बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। DJ संतोष साल भर पयावेला राखी त्योहारावा हमारा ला ले ले अइहा गालवा के हरवा। ए भैया सुना हो साल भर पयावेला राखी त्योहारावा हमारा ला ले ले अइहा गालवा के हरवा। छोटकी करे रिक्वेस्ट सूट चाहिए के बेस्ट पूरा दिन तू बिताइला अब वैहा भैया हो। पूरा दिन तू बिताइला अब वैहा भैया हो। तो बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। DJ संतोष घर परिवारवा के तू है सहारा। दुई गो बहिनिया में भैया एगो प्यारा। ए सुना भैया सुना हो घर परिवारवा के तू है सहारा। दुई गो बहिनिया में भैया एगो प्यारा। सुना डीजे संतोष नाही होई अफसोस कतही गई है बाकी होई है बदसवा नील भैया हो। कतही गई है बाकी होई है बदसवा नील भैया हो। तो बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। बीरगंज शहर में करेल पढ़ाई सुना लागत होई तोहरो कलाई। सब कर भैया घरे आइले तू हुआइबा कहिया हो। सब कर भैया घरे आइले तू हुआइबा कहिया हो। तो बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। बीरगंज शहर से ले लेवैहा एगो राखी भैया हो। बादशाह रिकॉर्डिंग स्टूडियो डोकैला चौक।